तो संगवारी हो, जय जोहार, राम राम अउ नमस्कार। मैं कृष्णा चंद्रा, सीजी टेक्निकल यूट्यूब चैनल में आप सबो झन के स्वागत करता हूँ। संगवारी हो, आप मन ला मैं बता देना चाहता हूँ, छत्तीसगढ़ी भाषा में आप मन नया नया अपडेट देखे बर हमर यूट्यूब चैनल सीजी टेक्निकल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला प्रेस कर लो, ताकि आप मन ला आगे असने छत्तीसगढ़ी भाषा में वीडियो नवा नवा देखे बर मिलत रही। त संगवारी हो, आज के हमर वीडियो के सेशन है, वो एसएससी जीडी भर्ती 2021 से रिलेटेड है। तो बिल्कुल संगवारी हो, आप मन ला ये नया वैकेंसी निकले है, ओकर सिलेबस और ओकर एग्जाम पैटर्न और साथे साथ संगवारी हो, सबसे ज़्यादा कौन से टॉपिक से प्रश्न पूछे जाही और संगवारी हो, माइनस मार्किंग रही या नहीं रही, वो चीज़ ला हमन वीडियो के अंदर क्लियर करने वाला हन। तो बिल्कुल संगवारी हो, आप मन जो है हमर चैनल में अगर नया हो तो हमर चैनल ला सब्सक्राइब करके संगवारी हो, आप मन बेल के आइकन आप मन ला सामने मिलही संगवारी हो। तो बिल्कुल संगवारी हो, आप मन जो है हमर चैनल के बेल आइकन ला प्रेस करके ऑल नोटिफिकेशन ला सेलेक्ट कर लो। बिल्कुल संगवारी हो, हमन एसएससी के पल पल के अपडेट आप मन ला चैनल के अंदर देने वाला है। तो संगवारी हो, आप मन के जो चयन प्रक्रिया है वो चार चरण में होने वाला है। जी हाँ संगवारी हो, आप मन के जो चयन प्रक्रिया है वो चार चरण में होने वाला है। तो पहला जो हवय ऑनलाइन लिखित परीक्षा और दूसरा जो हवय संगवारी हो शारीरिक दक्षता पीईटी और तीसरा जो हवय संगवारी हो वो आप मन के होही मानक परीक्षण पीएसटी और चौथा होथे संगवारी हो आप मन के मेडिकल। तो ये चार चरण में आप मन के क्लियर हो जाथे चयन प्रक्रिया। अब बात करथन संगवारी हो आप मन के, तो संगवारी एग्जाम पैटर्न में आप मन के चार सब्जेक्ट होथे। तो पहला जो हवय संगवारी वो आप मन के रीजनिंग, रीजनिंग से 25 प्रश्न पूछे जाथे और दूसरा हवय संगवारी आप मन के जनरल अवेयरनेस, जेला जीके हमन बोलथन, तो 25 नंबर ओमा से भी आप मन के पूछे जाथे। तीसरा हवय एलिमेंट्री मैथमेटिक्स, गणित, गणित से भी संगवारी आप मन ला 25 नंबर के प्रश्न पूछे जाही और चौथा हवय हिंदी और अंग्रेजी मिला के आप मन के 25 प्रश्न पूछे जाथे। संगवारी आप मन के ये होइस मोस्ट इम्पॉर्टेंट बात। अब एला ध्यान देवो, आप मन के जो ऑनलाइन परीक्षा होथे संगवारी वो 90 मिनट के होथे। 90 मिनट के आप मन के ऑनलाइन एग्जाम होना है। ऑनलाइन लिखित परीक्षा में 100 प्रश्न पूछे जाथे संगवारी और प्रत्येक प्रश्न जो है आप मन के एक एक नंबर के पूछे जाथे। जी हाँ संगवारी, बिल्कुल आप मन एक एक नंबर के प्रश्न पूछे जाथे। और सबसे इम्पॉर्टेंट बात है संगवारी हो, सभी प्रश्न जो है आप मन के ऑब्जेक्टिव टाइप में होथे। बिल्कुल संगवारी हो, आप मन ला एक प्रश्न में चार जो है ऑप्शन मिल जाथे, चार में से आप मन ला एक ला चूज करना है और बिल्कुल ऑब्जेक्टिव टाइप होना है। अब संगवारी बात करथन आप मन के एसएससी जीडी के सिलेबस। तो सबसे पहले देखथन हमन रीजनिंग के। तो रीजनिंग में संगवारी हो एनालॉजी, समानताएं, भिन्नता, रासायनिक दृश्य, स्थानीय उन्मुखीकरण, दृश्य स्मृति, भेदभाव, अवलोकन, संबंध की अवधारणा, अंकगणित तर्क, चित्रात्मक वर्गीकरण, अंकगणित संख्या श्रृंखला, गैर मौखिक श्रृंखला, कोडिंग और डिकोडिंग आदि जो है आप मन के एमा पूछे जाना है। अब बात करथन संगवारी हो आप मन के जनरल नॉलेज के। तो जनरल नॉलेज में आप मन के भारत और पड़ोसी देश के क्वेश्चन आप मन ला पूछे जाही। बिल्कुल संगवारी हो, आप मन के भारत देश और पड़ोसी देश के जो है जनरल नॉलेज एमा पूछे जाथे एसएससी जीडी में। दूसरा हवय खेल, खेल से रिलेटेड, इतिहास से, संस्कृति से, भूगोल से, आर्थिक परिदृश्य से आप मन के क्वेश्चन पूछे जाही। सामान्य राजनीति, भारतीय संविधान, तो संगवारी बिल्कुल आप मन जो है पॉलिटिकल से भी रिलेटेड आही, तो भारतीय संविधान, पॉलिटिकल से ये सब आप मन ला क्वेश्चन पूछे जाही। वैज्ञानिक अनुसंधान, अब बात करथन संगवारी हो आप मन के एलिमेंट्री मैथमेटिक्स से। तो मैथमेटिक्स से आप मन के बता देथों मैं संगवारी हो, नंबर सिस्टम से संबंधित समस्याएं, संपूर्ण संख्याओं की गणना, दशमलव, दशमलव जेला हमन जो है आप मन के डेसिमल से नाम से जाने जाथे, एमा से भी आप मन के क्वेश्चन पूछे जाही। भिन्न, संख्याओं के बीच संबंध और संगवारी मौलिक अंकगणित संचालन, प्रतिशत, प्रतिशत से भी आप मन के क्वेश्चन पूछे जाही। तो बिल्कुल संगवारी अनुपात और समानुपात, औसत ब्याज, औसत ब्याज और संगवारी आप मन ला बता देना चाहता हूँ, आगे आप मन के लाभ और हानि, छूट, ये सबो से आप मन के मैथ्स में क्वेश्चन पूछे जाही संगवारी हो। तो बिल्कुल आगे हम बात करथन क्षेत्रमिति। क्षेत्रमिति से भी बहुत सारा प्रश्न आथे। समय से, दूरी से आप मन के प्रश्न पूछे जाही। तो संगवारी हो, आगे और मैं विस्तार से बतात हूँ आप मन ला अनुपात और समय, समय और काम। तो संगवारी, ये होइस आप मन के गणित से रिलेटेड। अब इंग्लिश सिलेबस भी आप मन ला मैं बता देता हूँ। तो इंग्लिश में आप मन के आ जाथे error spotting, fill in the blanks और phrase replacements, cloze test, synonyms and antonyms। तो ये सब वो संगवारी आप मन ला बता देना चाहता हूँ, आप मन के क्वेश्चन में आथे। स्पेलिंग, रीडिंग कॉम्प्रिहेंशन, ये सब आप मन के सिलेबस में आने वाला है। तो आशा करथन संगवारी, आज के हमर जो एसएससी जीडी के सिलेबस से रिलेटेड वीडियो रहिसे, वो आप मन ला पसंद है। पसंद आइस तो संगवारी बिल्कुल वीडियो ला लाइक करू, और संगवारी चैनल में नवा हो तो चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कर लू। और तो मिलथन आप मन ला नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार।